ते टूट गइस का? हैं? एमे लाइन से रखे, टूटन नहीं। चुपचाप तैयार नहीं होतिस, बार बार मोला चिल्लात हे। ठेंगा। त आज की वीडियो ला मैं हा सुबह सुबह शुरुआत करे हूँ। अभी सो के उठे हूँ। कैसे लगी बताओ, ठीक है, कमेंट करके। आज सुबह सुबह सो उठ के मैं व्लॉगिंग करत हूँ। और सबसे पहले काम है चाय बनाए के, अभी तेरा पानी गरम करे हूँ, गरम पानी पीथन सुबह सुबह। ओकर बाद चाय पीथन संगवारी हो। चाय बनाए के बाद मैं हा जाहूँ फिर बर्तन साफ करे बर, काबर कि नाइट में बनाए रहे हूँ मैं हा चूल्हा में खाना, तो फिर थक भी गे रहे हव एती तेती रेंगई में, तो फिर ज़्यादा टाइम लगथे ना ओला बर्तन ला साफ करे बर, तेखर सेती मैं बर्तन ला साफ नहीं करे रहे हव। तो अभी चाय बनाए के बाद जाहूँ बर्तन साफ करे बर। आप मन बने रहो मोर ब्लॉग में। बाहर से ना धूप जो है ना सीधा यहाँ पास आथे किनारे कोंटा में, तभी लास्ट वाला सोफा में आके बैठ गई हूँ। सुबह सुबह बहुत ठंडी लगथे, तो ठंडी लगत बर्तन वगैरह भी साफ करे के मन नहीं लगत संगवारी हो मोला। देखो पहले चाय पी लेथों, ओकर बाद एनर्जी आही तो खुदे मन करही। इसी करके चाय पिए बर बैठ गई हूँ। मस्त बैठे रहो, तैसे लागत हे। देखो, जात हो मांजे धोए बर, मांजे के मन नहीं लागे, करिया करिया रहिथे ना बर्तन ह, त मोला। ते टूट गइस का? हैं? सो उठ गए, पलंग में बैठ के चाय पियत हे। बाहर में ठंडा ऐसे करके चद्दर वद्दर लोढ़ के बैठ गए, चाय पानी पियत हे। ये देखो संगवारी हो, मैं लगात हो पोछा, बार बार चिल्लात हे पति देव ह, एला ला ओला ला करके, लेकिन नौटंकी करत हे, कुछ मंगात नहीं हे, का करत हे देखथन चलो। देखो दुकान जाए बर रेडी होवत हे, त चुपचाप तैयार नहीं होतिस, बार बार मोला चिल्लात हे। ए वाला शर्ट ला मंगाइस हेवे, लेकिन पहिनिस नहीं हे, पहिन डले रिहिस व्हाइट वाले ला, जानबूझ के एला मंगाइस काम ला छोड़ के मोला। कुछ बोलना चाहत हस? ठेंगा। ते अइसने करथे। अभी तक से मैं पूरा ना पोछ डलते हूँ, दू तीन घाव के पूरा डिस्टर्ब करत करत, तब मैं कल्लई मर के मया मर के ला दे हूँ। त संगवारी हो, अभी बज गे हे 11:30 होथे। मैं नहा धो के हो गे हूँ रेडी, अउ नहा धो के मैं गे रहे हूँ जल चढ़ाए बर, आ गे हूँ जल चढ़ा के, अउ फिर से दोबारा खाना बनाए के टाइम हो जाथे मोर। देखो संगवारी हो, मैं जात हूँ खाना खाए बर, काबर कि खाना बने हे ना ओड़ा हर चूल्हा में, त उहती हेवी गरम रही करके रखे हेवी, त उहती जात हूँ चूल्हा में बनत। त देखो पूजा पाठ भी हो गे हे, मैं यहाँ नहा धो के दिया बत्ती भी कर चुके हूँ, खाना खाए के पारी हे। देखो हमर चूल्हा डाहर ला, बैक कैमरा से दिखाऊँ। देखो, एती पूरा धान मन रखा हे, आधा आधा ओती रखा हे। आज मिंजबइस ते वाले ला। ये देखो, दिखत हे, मस्त लगथे ना चूल्हा में खाना पीना, मतलब बनथे, त वो गरम भी रहिथे, मस्त रहिथे। शाम तो हो गई, 4:30 होवत शाम हो गई। सो के भी उठ के देखो बेटू हरकत ला, धान मन उलंड गे गधी। एमे लाइन से रखे तो उलंड गे, तो अभी जाके खेलत हे। आजा, अपन यहाँ पास रहिस, ए पार ते ओ पार चल दिस। अबे टुआ, आजा, दादी ल बताबो, आ तो। ये एकदम मस्ती करत हे धान में चढ़ चढ़ के। देखो, अपनी बेटू की मस्ती ला। तिवरे धान में रखे। खाना बनत हे नोनी बर। धान ला रखा है तो हो गया ना बेटू। देखो, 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 आगे तापबो ना बेटी, हमन बैठ के जाबन मस्त गरम गरम। चल जी बैठबो। दादी हे कन, दादी के पास जाबे, हैं? ई डहर बैठ, चूल्हा डहर नहीं बैठे। देखो संगवारी, मस्त गरम गरम लगत हे। चल तो।